देख आम ए सखी कमाई सतरे आज ना आम सखी कमाई माने आखिरे आखि कुबड़ा बांधिकी ना आज बाहर हैरान करवा ठीक अच्छी जमारू छाड़बनी नहीं नहीं शीघ्र से आखि कुबड़ा बांधि देउ ना जाइछि तो बांधिबा पाई देखो इबे मो तुमको धरिछि माने तुम माई आछि हेलो सांग माने हेलो मु आखि रे जो आखि कोबडरा बांधी देइ छना ए आखो कोबडरा खोली की हम ए सखी को आखरे बांधी देला ठीक अछि बोला मते जेमे देइ छने हैरान करे ना हम ए सखी को मते पर हैरान करबा ठीक अछि बोला अरे एते बड़ हाथ एते बड़ शरीर एते बड़ पेट ना मत सन्देह लगुच ये तो मो सखी को मत कहीं नुह मत देखा पड़ो अरे किए किए तुम्हें किए हे बाबा ओरे बापा हम जो छगत कहथलो एटा कोन सही छग ओरे बापा सही जियो तो मन को पाइला तरे बापा पूरा पूरी घटई चाउल रे गढ़ा अरे के तुम्हें माने अरे तो खड़ पे हां हेलो ससो ससो हां ससो भारी पाख को कहि की दौड़ी दौड़ी आसी थई हां तातुर कमेंट बाबा पानी पाख आसी थाए एले तमे कोन कहि जाचा मु तो जमारे बुझी पारुनी सही कथा तो हेलो थरो दृश्य हेलिछना पानी पी मेंटे दे बोलो हेलो हेई के परै हृदयर तृष्णा हे जो बोले रसल पिला पर्यंत ए हृदयर तृष्णा मेंटी बका देखो देखो तमे कोन कहि जाचा मु जमारे बुझी पारुनी एले मु ना मो सखी सचन को सहित एठी को लोचकारी खेलबा पाए आसीथिले हेले मो सखी माने कोने चली गले छे
ତାଙ୍କ ମୁଁ ଦେଖି ପାଉନି ମୁଁ ଦେଖିଥିଲି ମୋ ସଖୀ ମାନଙ୍କୁ ତମେ ଦେଖିଛ ତାହେଲେ କୋଉଠି ଅଛନ୍ତି ହେଇ ତ ସାଙ୍ଗମାନେ ସେଇ ବରଗଛ ମୂଳେ ବିଶ୍ରାମ କରି ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ସେ ବରଗଛ ମୂଳେ ଅଛନ୍ତି ଯିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ଲାଗୁଛି ହଁ ମୋ ସଖୀ ମାନଙ୍କ ନିକଟକୁ ମୁଁ ଚାଲିଯିବି ମାମଲ ଚାଲୁ ଏ ଝିଅଟା ଯାଉରେ ଯା ଯା ରେ ମା ଯା ହଉ ଯା ସେଇ ବରଗଛ ମୂଳେ ତ ସାଙ୍ଗମାନେ ବିଶ୍ରାମ କରିଛନ୍ତି ଯା ଠିକ ଅଛି ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ହଁ ଯା ଜଣେ ଥିବାରୁ ଅଶେଷ ହଉ ହେଲୋ ଯା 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 ଆଲୋ ଏ ସାଙ୍ଗମାନେ କୋଉଠି ଚାଲ ସାତ ବଦଳରେ ମୋ ହାତ କାଇଁ ଧରୁଛ ମୋ ଦେହ ସହିତ ତମ ଦେହ କାଇଁ ମିଶାଉଛ ହଲୋ ପାଉଚିଲ ଗତ ପ୍ରଥମ ଥର ଦେଖିଲା ବେଳେ ଠୁମ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପାଗଳ ପାଗଳ ଚୁପ୍ କର କହିଲା କଣ ଭଲ ପାଉଛି ଏଇ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ଏକୁଟିଆ ଚାକୁ ଦେଖେ ତମକୁ ଏପରି କହିବାକୁ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି ହେଚା କିନା ପ୍ରେମ ଭାରି ମିଠାଲ ପାଖକୁ ଟିକେ ତମେ କଣ କହି ଯାଉଛ ଦେଖ ଦୟାକରି ତମେ ତମ ବାଟରେ ଚାଲି ଯାଅ ଆଉ ମତେ ମୋ ସଖୀ ମାନଙ୍କ ନିକଟକୁ ଯିବା ହେ ଗଙ୍ଗା ଖେଳକୁ ଆସି ଭାପଣ ଧୋଇ ଚାଲିଯିବି ନିଶ୍ଚୟ ଚାଲିଯିବି ଲୋ ହେଲେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ଏତ ଦେହକୁ ମୋ ଦେହ ସହିତ ଟିକେ ଘଷି ପାଖକୁ ଟିକେ ଅପରିଚିତ ମଣିଷ ମୁଁ ତମକୁ ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ଗୋଟେ ଅପରିଚିତ ତମେ ଏପରି ପିଇବାକୁ ସାହସ କରିପାରୁଛ ଦେଖ ତମର ଯଦି ଭଲ ଦୋଷ ଅଛି ତାହେଲେ ସବର ପଲ୍ଲୀ ଚାଲି ଚାଲି ଯାଅ ଏଠୁ ଯଦି ନ ଯିବ ବାବା ମୋର ଜାଣିଲେ ତମକୁ ଜୀବନରେ ମାରୁ ମାରୁ ମାରିଦେବେ ବାବା हे छेटा मेचे मानी बनी रे हाथ टिका मकई जरी टरिटा हेचे सुंदर भाबरे मते बुझैली मो कथा सुनिलु फस्ट मते हो तो केमिति बलात्कार फसफल करे नहीं बाबू देखो दया कर से परि करे जाओनी ए अबला झटके परि निज कार्य करे कौन वाला पापा हजई जो सख हजई उठ घट घर पहि जाओ पाताल भूमिकंप क्या करता तुम रक्षा करा क्या करता तुम रक्षा करा रक्षा करो ये मोटिया चामा को रक्षा करो रक्षा करो रक्षा करो परिचित भाई वो तुमको जाने लगे चिन्ह तथापि मैं तुमको हाथ तो जोड़ी नहीं हो रहा है थरुटी पे मोह इज्जत बंचे दे भाई राक्षस का बर मत उद्धार करा पशु शैतान तो घरे कोन बाप खड़ी नहीं के सलारे परी मेरी अच्छा को कर चतुर विभाग सला हरम कदा सब बिना लोग बचरे मत हरि हाथ तो देलो कमे भाई मत पड़ी काहे के अनुमति जहाँ जहाँ पहुँच न सके भगवान वहाँ पहुँचता है तो पैमान का पैमान इंसानों का इंसान मेरा भगवान इंसानों को जो होता है पैमान
उसके लिए मैं हूँ पक्का सही शैतान जो कि मेरा नाम है जंगल डाको तो हे मामो अरे बापा हर कहिला रे कहते जंगली डाको हम साला जंगली डाको मम्मी हम तो साला जंगल डाको ओ होचे से जंगल जाने खाइला बाखो हम शिकार खोजुचे शिकार हो शिकार खट के जाए भी खाद तो যদি এই ফলা দশা আছে তুই এই জায়গা ছাড়ি চালি যা রাতে তেমনি অবস্থা করবি সালা তুই তো জীবନରେ ভাবি পারি হল সালা হারামজাদা এই লড়ার হচ্ছিত বলিয়ার কাগজ হে সাপ ভালো মনে লোক কাগজ ঠারু আহুরি ভয়ঙ্কর ভালো ভালো কହୁଛି ଏ ଜାଗା ଛାଡ଼ି ଚାଲି ଯା ରାତ ଜମିতে ଭାବରେ ଜଣ୍ଡ ମାରିବି ସଲା ପାଣି ପିଇବାକୁ ବାଟ ଭୁଲି ଆଉ ହେଇ ପାରୁ ଗୋଟେ ବିଷଧର ନାଗ ସାର୍ଭ ବଇ ହୋ ମନେ ରଖ ମୁଁ ହଉଛି ଗୋଟେ ନେଉଳ ନେଉଳ। ସେ ଗୋଟିଏ ଫୁଟର ନେଉଳ ବିରାଟ କାୟ ସର୍ପକୁ ଖଣ୍ଡ ବିଖଣ୍ଡିତ କରେ ସାଲା ମୁଁ ତ ହଉଛି ବେ 6 ଫୁଟର ନେଉଳ 6 ଫୁଟର ନେଉଳ ତୋତେ କେତେ ଖଣ୍ଡ କରିବେ ତ ମନରେ ଥରେ ଭାବିକି ଦେ ହେ ମାମା अरे बापा ହେଇ ସଲା ହୋଇ କ୍ଷୟ করে বেঁচে মারি মারি पानी पुनी रे बापा ଆମେ ପରାସ୍ତରେ ହଟେଇ ଦେ ओए रे बापा हाँ। मते बुढ़ा लोग काई षंढ बुढ़ा ହେଇ ସଲା ହେଇ ଛୋटे କାମ ଯଦି କରିଦେବ ମୋତେ ତ 5 ଲକ୍ଷ 5 लाख टका ହଁ ଭାଇ ହଁ निश्चय करिबि रे बापा पैसा बुढ़ा कौन हला बे ତୁ ମୋ ସହିତ ଲଢିବ सलड़ी बे ତୋ ପାଖରେ ଶକ୍ତି ଅଛି पूरा पूरी अच्छी ସାଲା ତ ମା କ୍ଷୀର ପିକି ଆସିଛୁ ବେ नहीं बे मु बापा खीरो बिकी आइछि ঠিক আছে ତୋ ସହିତ ହେଇଯା ସାଲା ବୁଢ଼ା ଟକା ଅଛି ତାকে ଖେଳି ନେବେ ठीक अछि बेसोला तू भी आज प्रस्तुत हो जा मु भी तोते देखि नेबी हे नेबे ई फोरिया के देखला के मत 3 टका ना हला ना बुआ से दिसु से छाती परा मुई दिस चाटी परा ई त मगर दी दला ना बुआ एता के मार लागी गली जीवने मार दबा मोर भंजार कथा ने मारले भंजार जीवने मार दबा आज मोर मरबाटा ग्यारंटी ना गणा बेली रे मां मने बुढ़ा मरी गला बोले खबर टिके फोटो दबा हमर बुआ पहले हां 5 लाख टका मिलबा रे बुआ ई पो के मारबा लगे बके 100 200 300 सेट करबा के पड़बा और मोर भंजार आशीर्वाद नबा के पड़बा भंजा मोके तिका आशीर्वाद दे रे बापा मामा हे मामो তাই পাশে শয়তান তো মামুটা মই হাতের মারা খাই এক জায়গা ছাড়ি জানি না যদি তোর বিফল দশা আছে তো এক জায়গা ছাড়ি জানি আমার সালা হারামজাদা हम सामान्य बुढ़ा को मारी देले बोली मने मने इते खुशी बाखो बचे जवाय बोलो खाइले बाखो शिकार खोजो শিকার করতে যাবি খাজ বা মুন্ডটার সাথে বিশ্বাস ছাড়িছে বা সালা মতো তাছে আছে চেতা হারি তবে हम आई जाबे जा देखबी कहा दहरी केते शक्ति अछि युद्ध करी देख भले चली जबो बाघटा के আও হরে রাস্তাটি
ପାପିଟା ନିଶ୍ଚୟ ଜାଣି ଯାଇଥିବା ତମ ଶକ୍ତିର ପ୍ରୟୋଗ କେତେ। ଆଉ ଏଇ ମୋଟା ମଣିଷ ତମ ପାଇଁ ମାଛି ସହିତ ସମାନ। ଆଉ ଏ ମାଛିଟାକୁ ମାରିକି ଆଉ ତମ ହସ୍ତକୁ ପୁଲକିତ କରନି ଭାଇ। ଏଇ ପାପିଟାକୁ ଏ ଦୁନିଆରେ ବଞ୍ଚିବାକୁ ଦିଅ। କିନ୍ତୁ ହଁ ତାକୁ ଜଣେଇ ଦିଅ ଯେ କେବେ ମଧ୍ୟ କୋଉ ନାରୀକୁ ଦେଖିଲେ ଏଇ ମୋ ପରି ହଇରାଣ ନ କରୁ। ଜଣେଇ ଦିଅ ଭାଇ ଏଇ ପାପିଟାକୁ ଜଣେଇ ଦିଅ। ଶୁଣିଲୁ ଭାଇ ପଶୁ ଶୈତାନ ସେ ନିରୀହ କଣ କହିଲା। आज मु तार कथा रक्षा करे तोते छाड़ी दौचे किंतु तो मन रख आउ कौ दिन